सारा जग झुके मैया रउआ शरण में। पूरा करे हलल साजवने पूरा करे हलल साजवने पूरा करे हलल साजवने सोच के आई मान में सारा जग झुके मैया रउआ जितेंद्र जी जिनके ओर से हजारों हजार रुपए का पुरस्कार मैया सर जी हेमा दिन दुनी रात चौगुन इनके कारोबार में वृद्धि बढ़ाए इनकी हर मनोकामना को पूर्ण करें। भक्त हले की है मैया चरना में रहुआ हमर बिनती बार बार दया करी हमारा को हुना भैया के हम फेसबुक पर खाली देखत रहनी है लेकिन आज दर्शन भइल बा। बार बार प्रणाम रही चैनल में माई सर जी हम आई इनका झोली में 500 के बदले 5 लाख भर दे इनकी हर मनोकामना को पूर्ण करे सदा इनकी रक्षा करे। भक्त बड़ा भाव से माई से गुहार करत कहले कि हे मैया रउआ दरबार में धनी गरीब केहू नहीं के सब राउर लाल बा हमने के एक समान है। भक्त माई के दरबार में गाओता